हमरा से प्यार तू कइलू दूसरा के दुल्हन भइलू आज कवना कसूर के सजा देले बारू बोला ना तू हमरा के का देले बारू जब देले बारू पगा देले बारू बोला ना तू हमरा के का देले बारू जब देले बारू पगा देले किस्मत में ना रहला पहले हमसे ए भैया हेलो, जे भी माता बहन लड़का जो जिसको मोबाइल मिला हो वो गया के कमेटी में पहुंचा दो, उसके लिए 3000 रुपये इनाम दिया जाएगा। जिस भाई को मोबाइल मिला हो वो ले आकर यहाँ पे पहुंचा दो, उसको 3000 रुपये दिया जाएगा। 3000 और 5000 हम दे बाकी मोबाइल दे दो लोग काम मत करो। ये सब पुरान चलत रहे जब खर्चा पानी ना चले मोबाइल के सिम निकाल के आदमी बेच देते रहे। अब तो दूसरो सिम लगेबो तो धरा जेबो 3000 लम्बू भैया देतनी 5000 हम देतनी बाकी अगर केहू भीड़ में सुनत होखे आ सुन के मोहटियौले होखे तो दे दो भाई जमा करो 5000 हमार रवि भैया देतनी लो 8 5 13000 ये क्या बात है। बताना अब 13000 लेना है तो मोबाइल आकर दे दे। कि बोला ना तू हमरा के का दिल बारू जब दिल बारू बजा दिल बारू बोला ना तू हमरा किस्मत में ना रहला पहले हमसे कहला प्रेम धारा में ना बहती हो दिल देले रहती गम लेले रहती अरे होई जाला जिंदगी बेकार हो दिलवा टूटल पजलानी होई जाला जिंदगी बेकार हो दिलवा टूटल पजलानी दिलवा टूटल पजलानी दुश्मन हो जाला यारे हो दिलवा टूटल पजलानी दुश्मन हो जाला यारे हो ना दिल टूटले रहती रोआ खा यह बात पूछबो 12 बजे रात के आ खटिया में बांध के ना कि जब ले झुमका ना लइबो हम मुख से ना बोलब पिया झुमका ना लइबो हम मुख से ना बोलब पिया अदिति तारा के कुछ भैया कहत नहीं सुन लो हमरा कह रहे हमरा सुने लायक नहीं खे कुछ सलेश गुप्ता जी के बहुत बहुत आशीर्वाद बहुत सारा उनका प्यार है। बहुत बहुत धन्यवाद उनको। हम तो कुछ कह दे कहीं कि हम के लाइन मरबू बार अरे हाथ काठा मिल जाई ई गनोर जदी करबू करिया खा मिल जाई
सोचले बड़ुआ के मंचावा पगा बढ़ा दे अच्छा यही से कहतनी का हम के लाइन मरब ऊपर अरे हाथ काठा मिल जाई ई गनोर जदी करब करिया था मिल जाई ई गनोर जदी करब करिया था मिल जाई रूसल पिया के मनाई कैसे रूसल पिया के मनाई कैसे पिया सुतले फसे दिया बोलाई कैसे दुआरा सुतल बारे से दिया बोलाई कैसे ई गनोर जदी करब करिया मिल जाई हम बानी मूड में अच्छा तू बारी एटीट्यूड में इसको लड़ा लाई तेरी पैबू बॉलीवुड में सब लड़के धोती कुर्ता पहने से गावे से जाने ली सब कि हमार जीरो भइलू बा हमरा के जे मानो तू मनबू एकदम बिल्कुल दिल्ली शहर में जमीन 2-4 कट्ठा मिल जाई दिल्ली शहर में जमीन 2-4 कट्ठा मिल जाई अच्छा ना तो शराब दे दे ई गनोर जदी करऊ करिया था मिल जाई मिल जाई ई गनोर जदी करऊ करिया था मिल जाई ई गनोर जदी करऊ करिया था इग्नोर जद करबो प्रीति करिया तनी है ना प्रीति है ना हां कह तो तैयारी कर लो एगो इनका संग प्रीति जनते बड़ू का संग तनी प्रीति भी उतने सुंदर कलाकार हाँ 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 अदिति भी उतने चेहरा से हंसी गायब होके एगो ऐसने लोग के सुनाओ कि यूट्यूब पर भी चढ़े अब प्यार के नया गीत जौन हो गइल बहू ना जैसे हम घर लिखेगा वो छोड़ देले बनी का हो कि कोई